गिरिवर विंध्य शिरोदिनि वासिनि विष्णु विलासिनि जिष्णुनुते भगवति हेशिति कंठ कुटुंबिनि भूरि कृते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते दैवम् अम्मे जगति मूलम् अम्मे आदियु अंतम् अम्मे सृष्टिकि सारं सर्वम् अम्मे नीकु जन्मनिच्చి अम्मे निन्नु ఒడిలో చేర్చి అమ్మే నిన్ను నీలా పెంచి తల్లయ్యకై చల్లై వదిలే प्रवाह भावितस्तरे घरेवलं विलम्बिताम्बुजङ्गमट्टमट्टमट्टमन्निनादमट्टमर्वयं चकार चण्डताण्डवं तनोतु न शिव शिवम् जटाकटाः सम्भ्रमभ्रमन्निलिम्पनिर्जरी विलोलवीचि वल्लरी विराजमानमूर्धनि धगद्धगद्धगज्ज्वलल्ललाटपट्टभावगे किशोरचन्द्रशेखरे रति प्रलिप्तदिग्वधूमुखे मदान्तसिन्धुरस्फुरत्पगुत्तरीयमेधुरे मनोविनोदमद्भुतं विवर्तु भूतकर्तरी ॐ नमः शिवाय सदाशिवं भजाम्यहं सदाशिवं भजाम्यहम् ॐ नमः शिवाय सहस्रलोचन प्रवृत्य शेषलेखशेखर प्रसूलधूलितोरणि विदूसराङ्घ्रिपीठं भुजङ्गराजमालया निबद्धजाटजूटक श्रियै चिराय जायतां च घोरबन्धुषे।